जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर एक ठो नया ब्लॉग में, वो भी आप मन के डिमांड में। काबर कि आप मन ह आधा झन मन ये बोलत रहिस हे, वो भी मैसेज में संगवारी हो, कमेंट में तो एक दो झन ही बोले मैसेज में कि दीदी तैं तीजा गे रहेस कि नहीं, और आधा झन मन ये बोलत हे कि दीदी तैं तीजा उपास रहे हस कि नहीं। तो ये वीडियो मैं खासकर आप मन के डिमांड में ही बनाए हूँ, वैसे तो अभी तक बनात नहीं रहे हूँ, और अब शायद बाद में भी बनाऊँ, नहीं तो नहीं बनाऊँ। अभी तबीयत पानी थोड़ा ठीक नहीं है ना संगवारी, तेखर वजह से अभी ब्लॉग वीडियो कुछ भी नहीं आथे। तो ये वीडियो ला आप मन के डिमांड में बनाहूँ मैं ह। तो संगवारी हो, मैं तीजा उपास रहे हूँ कि नहीं, वो तो आप मन ला आगे के वीडियो मिल जाही। मैं वीडियो बनाए हूँ तीजा टाइम के, तो पहले अपन आगे के वीडियो देखो और बीच बीच में मैं अपन ये वाली वीडियो और डाल के आप मन ला बतात जाहूँ कि का होइस कैसे। काबर के संगवारी हो, वीडियो तो बनाहूँ तीजा में, लेकिन आधा अधूरा बनाहूँ, हव कि नहीं उपास तेन ला। तो आप मन आगे वीडियो पूरा देखो और पूरा वीडियो में बने रहो। आखिरी में आप मन कमेंट करके बताओ कि कैसे लगिस हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो संगवारी, स्वागत है आप मन के नया ब्लॉग में। तो संगवारी, आज हरे तीजा, संगवारी, आज हरे तीजा और मैं जात हूँ तीजा। तो मैं अब तीजा जाने पूरा रेडी हो चुकी हूँ। तो आप मन कमेंट करके बताओ कि मैं कैसे दिखत हूँ और कैसे दिखा मत दिखा, लेकिन शकल से समझ आथे कि कितना एक्साइटेड हूँ मैं मइके जाए बर तीजा में। कौन कौन जात हो, कौन कौन गे हो, कौन कौन नहीं गे हो, तेला कमेंट करके जरूर बताओ संगवारी। मैं तो जात हूँ, ये मोर बहन आही लेगे बर। संगवारी, मोर पप्पा आए रहिस हे पोला के दिन लेगे बर तीजा, लेकिन ना घर में थोड़ा बिजी रहे ना, कहिके नहीं गया ना, बोले कि बाद में जाबो करके, तो हमन आज जाबो, आज मंगलवार था। तो कौन कौन जात हे, तेला कमेंट करके जरूर बताओ। और ये भी पूरा रेडी हो गया, बस रिक्शा ही और मोर बैग पैक तो हो गए हैं, बस निकलना और जाना। तो बने रहो वीडियो में। संगवारी, मोर तीजा लेके जात हे, मैं जात हूँ। मजा आथे संगवारी, तीजा जाए में। मइके जाए नहीं, तीजा जाए नहीं। मोर खड़ूस तो ऐसे भी काम में गया हवय। देखो मोर बैग और इसको उठा के बहुत वजन हो गया संगवारी, बहुत सारा सामान धरे हूँ मैं यहाँ। मोर कम है, बाकी मन के ज्यादा है, बहन मन के। लॉक कर देता हूँ। देखो, वो तीजा लगे यहाँ गे दे। माँ रोवत हे तीजा जावत कहिके। घर तो सुन्ना हो गए ना। जकड़ी चलाते हमेशा मोर वीडियो। संगवारी हो, देखो, हमन पहुंच गए ना, बेचारी ये दे थैला ल धर के लइसे रेंगत आहन हमन। अबे मोर ढेरी संगवारी हो, यहाँ पहुंच पापा का के गाड़ी में जाबे? धचका धचका हावे इधर गड्ढा, का गाड़ी में जाबे, रेंगत जल से। तेकरे से गाड़ी नहीं आवे। हमन पहुंच गए ने दे, कभी भी आवे घर में कोई नहीं रहा है। ये दे, हमेशा मैं ही खोलहूँ दरवाजा, नहीं तो ये दे अभी ये खोलिस हे, कोई चीज नहीं रहा है। तो अब दिखाऊँ बाद में, काबर कि अब तो कुछ नहीं करना है, बाद में अब दिखाऊँ। तो बने रहो वीडियो में। बस वही नहा धो, नहीं नहा। नहा दो। चिरई। ए, राखी बर दे रहिस ना। यो, जैसे कि आप मन देखे कि मैं आ गए रहा अपन मम्मी घर, तो ये देखो मोर दू झन लंगुआ मन ए दे, इमन भी आ गए अपन मम्मी के साथ पीछू पीछू भागत दौड़त भागत ऐसे हो देखत दाई। आते बरोबर बिस्तर धर लिस संगवारी हो, मइके आहे ना, है ना? हाँ, गिजगिजा। दू झन लंगुरवा मन किधर जा रहा है? किधर जा रहा है? मम्मी आई का? मम्मी है? बत्ता लगा मंदिर। बत्ता लगा। वो आ जाए संगवारी हो मोर दीदी, हाँ। बत्ता लगा काली मंदिर। आते बरोबर बिस्तर। मइके आज तो इसने जब मैं भी बिस्तर च पकड़ा, भले बैठे हूँ, गेम खेलत बैठे हूँ। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देखे कि हमन आहन तीजा और कितना बारिश हो संगवारी, मैं आप मन ल दिखावत हूँ, एकदम बारिश होत हे, पूरा मोबाइल में घलोक आवत हे मोर। और अभी मेरे गणपति बैठी संगवारी, तो अभी गणपति आने वाला है यहाँ के। अबे देखो, और ये हमर दुकान। अरे ये दे, खबड़े राम, ये my father. वो मालक हे, ये नौकर हे। राइट से। तो संगवारी हो, हाँ, दे, ले, ले, ले। मैं डाले संगवारी हो एकर चोटी ला। एकरो चोटी ला। अउ जेन ला भी मोर हाथ से चोटी बनवाना हे, तेन मोर घर तक आ सकत हो। मैं घर पहुँच सेवा नहीं करे संगवारी हो, मोर घर में आना पड़थे, जेन ला चोटी बनवाना हे, तेन ला। चोटी के 100 रुपया। 100 रुपया फ्री कर दो, अगर आप मन घर तक आओ तो। अगर आप मन के घर तक मोला जाना है तो फिर पैसा। चार्ज तो वो पहले अपन निकालनी चाहिए। मोर कतरा नहीं ले सर, आई मोर घर। कल भी नहीं हो संगवारी हो, मतलब ना, खर्चा निकालना है। त संगवारी हो, यहाँ पे बैठे गणपति और यहाँ पे बच्चा मन ला खिलावत हे खेल। त संगवारी हो, मैं भी यहाँ पे रहा ना जब, त मैं भी हर साल इन्वॉल्व होए गेम में। त इस बार नहीं खेले हूँ, लेकिन तबीयत वगैरह के सेती। और संगवारी हो, आप मन तरफ कौन कौन से गेम होइस और आप मन कौन कौन से गेम खेले हो, तेला कमेंट करके जरूर बताओ। दादू बस। दादू पगला वाला छोड़ के गिस ओती बर। ये उलंड गिर गए। ए दे रे। नान मन मन भुला जाथे, बड़े मन। चलो। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देखे हो कि मैं उपास रहे हूँ और मोर दीदी भी उपास रहिस हे, हमन दोनों झन उपास रहे हन और पूजा पाठ भी करेन संगवारी हो, लेकिन हमन दोनों झन तैयार नहीं हो रहे हन। मोर दीदी तो इसने जो अपन सिंपल साड़ी ला रहिस, ओला पहिने रहिस ओहा, और मैं हा ऐसे संगवारी हो, मतलब घर में रहे त गाउन ला पहिन ले रहे हूँ, जो मोर दीदी लाए रहिस तेन ला। वैसे तो मैं हा मइके में बिल्कुल साड़ी नहीं पहनूँ, मैं बिल्कुल साड़ी नहीं पहनूँ। जैसे तभी तीजा पर गे रहे ना, तो बस तीजा उपास छोड़त ले पहिनथों वही दिन। फिर जैसे उपास छोड़ के संगवारी मैं एक कन नहीं पहनूँ ओला, बस वो फरहार वगैरह के टाइम बस पहिनथों, पूजा पाठ करे के टाइम तन निकाल देथों। और बाकी एक कन साड़ी नहीं पहनूँ मैं। अगर कहीं जाना है ससुराल वगैरह साइड के या फिर ऐसे कुछ, तब भले साड़ी पहनूँ, नहीं तो बिल्कुल साड़ी नहीं पहनूँ मइके में। अब मतलब साड़ी के लेगबे ही नहीं करों मैं, बस जाथों तेन ला पहन के जाथों तेन बस रहिथे। और आए बर एक ठन लेगथों साड़ी वही, और फिर वहाँ पे मैं हा साड़ी लेके जाँच नहीं, और अगर जरूरत पड़ गई तो मम्मी खेच। त संगवारी हो, आप मन देखे छो कि मैं उपास रहे हूँ। और हाँ, उपास तो रहे हूँ, लेकिन ना संगवारी मैं पूजा नहीं करे हूँ, काबर कि तबीयत ठीक नहीं रहिस हे, पेट दर्द रहिस मोर, मोर दीदी करिस हे, त मैं सो रहे हूँ। बस दूर से भगवान के पाँव पर के मैं हा फरहार करे हूँ अपन, इसलिए मैं हा मतलब ना एको कन इंटरेस्ट नहीं है संगवारी हो, तबीयत की वजह से। वीडियो बनाओ करके बहुत इच्छा रहिस हे तैयार वगैरह हो के, लेकिन जब तक मम्मी घर रहे ना संगवारी हो, एकदम अच्छा नहीं लगत रहिस मोला तबीयत ह करके मैं हा कुछ भी वीडियो वगैरह नहीं बना हूँ ना, हमन एक कन तैयार नहीं होन। आ हन तेने दिन भी मतलब जो साड़ी लेके गे रहे ओला नहीं पहना मैं हा, जो और सिंपल साड़ी रहिस तो मम्मी के यहाँ ओला पहन के आहा मैं हा, मतलब बतात ना मैं गे रहे तब से पूरा परे रहे हूँ संगवारी हो, इसने बिस्तरेच दिखत रहिस, मतलब बिस्तरेच तबीयत के वजह से। त बस यही बताना चाहत रहे मैं हा कि उपास रहे हूँ कि नहीं, आप मन पूछत रहे तेखर सेती। वीडियो आधा अधूरा बने रहिस संगवारी, तेखर सेती मैं हा नहीं डाले रहे हूँ, नहीं तो डाले रहिते हूँ। पूजा पाठ के जो भी करे ना, मन कुछ भी नहीं डाले हो ना, मम्मी वगैरह भी नहीं दिखाए वीडियो में, इसलिए। त संगवारी हो, मोर वीडियो यहीं पे खत्म होथे। और मोर ब्लॉग वीडियो आप मन ला कैसे लगथे तेन ला संगवारी हो इस बार जरूर जरूर कमेंट करके बताओ। आप मन कमेंट करके बताओ ही नहीं कि मोर ब्लॉग आप मन ला कैसे लगथे। बस अगर कुछ रहिथे दिखथे त दीदी ये कैमरा हिलत हे, त ऐसे होथे, ये वो दिखत हे, ये बस ला बोल देथव। लेकिन वीडियो कैसे लगथे तेला आप मन बताओ नहीं, जबकि मैं कैप्शन में भी डाल देथों कि मोर वीडियो कैसे लगे तेला कमेंट करके जरूर बताहू। संगवारी हो, अगर आप मन ला पसंद आही तब मैं जाके आगे और वीडियो बना जहूँ। अगर आप मन ला ही पसंद नहीं आही मोर ब्लॉग ह, त बना के कोई मतलब ही नहीं है, तेकर बस और इंटरेस्ट नहीं लौं मैं ह। अगर आप मन कमेंट करहू कि हाँ अच्छा लगथे करके, तो और आगे मैं ह अगर अच्छा अच्छा कमेंट करा जाहू तो डेली डेली भी डाल सकथों संगवारी हो ब्लॉग, क्योंकि मैं ह पूरा फ्री रहिथों, बस सुबह काम करना रहिथे तन, बाकी दिन भर दोपहर में पूरा फ्री रहिथों मैं, तो डेली ब्लॉग डाल सकथों अगर आप मन अच्छा अच्छा कमेंट करहू तो और क्वेश्चन करत जाहू तो। तो मिलबो नेक्स्ट वीडियो में। तो आप मन ला मोर वीडियो कैसे लगी तो कमेंट करके जरूर बताओ। अगर आप मन मोर चैनल में नया हो संगवारी हो तो मोर चैनल सब्सक्राइब करके जरूर जाहू। और बाकी धन्यवाद।